राम राम सा। आज मैं थाने धरती माता री बात हुणाऊं। धरती माता री बात आप जरूर हुणजो। देखो सा, धरती माता री है, रस्ते री है, कोई भी बात है तो बात बतौलियो है तो आप हुणनी जरूरी है। हेंग बातों भाई आप उजोणा करो, बातों केवो तो भाई एक बात धरती माता री कयोड़ी केवणी बहुत जरूरी है। तो सा मैं धरती माता री आज थाने बात हुणाऊं। तो एक डोकरी हुती, एक डोकरी हुती, जे डोकरी रे चार बेटा हा। तो वा डोकरी है जको आपरे हमजण ढूकी हूँ लगान बूढ़ी हुई जद तक आपरे धर्म, पुण्य, बात, बतौलियो, अमाव, पूनम, ग्यारस, कोई भी आप त्योहार कहीं को जाऊं रहती धर्म पुण्य करती। तो कोई भी संसार में कोई एकावना करना, काजो होना, वा डोकरी करती। वा डोकरी करती, वा डोकरी आपरे उजोणा हेंग दीदिया, कह नी बात लारे छोड़ी नी, कह नी धर्म लारे छोड़ियो नी। पूरी पूरी जितनी संसार में बात बतौली ते पूरी कर दी डोकरी। कर दी, उणने चार बेटा हा। पछे आपरे उणने वो परिवार ही घणी मोटो होयो। तो वा डोकरी एक समय उणने अंत समय डोकरी आपरे भगवान रे घरे गई। भगवान रे घरे तो गई तो उणने भाई इतो धर्म पुण्य करियोड़ो, जे कुण है धर्म पुण्य रो मोटो पोटड़ो बण गो, गोठड़ी मोटी बण गई। मोटी बण गई न के वा आपरे माथे ऊंसड़ी न बेवे। के बा कई डोकरी कई एक बा पोटलो दियोड़ी, पोटलो गोठड़ी है जको धर्म पुण्य घणो करियो जको भारी होगी गोठड़ी। गोठड़ी भारी होगी तो वा गोठड़ी भारियो मरे के मरो रे, भारियो मरूं के, यो करूं थोड़ी निसी मेल दूं, विश्राम करूं, पछे जाऊं के। जिते रुण जुण करती धरती माता आई। हे डोकरी के ओ बोझ के मारे माथे क्यों रखियो, के भार क्यों रखियो, तो भार थारो मैं झेल नी सकूं के, तू पाछो थारो भार ले के। तो जी थे कुण हो के? के मैं धरती माता हूँ, अन तू मारे माथे इतो भार कीकर रखियो के? जको मने तो के थारो बात हूँ भार है, जको हूँ झेल नी सकूं के, जको ले ले थारी गोठड़ी पाछी के, इतो बोझ के थारो मैं नी उठा सकूं के। के क्यों बापजी के क्यों कोनी, थू के संसार में जितनी बात बतौलिया होता जको थे पूरा करिया, अन थे मार धरती माता री थू बात को कही नी के। तो के बापजी मारे भूल होगी के। के भूल कोनी के थू मारी बात कही कोनी, जको थने भार रखण को दो नी के मैं नीचो के, जको के थारे माथे ऊपर ऊंस दे के। तो भाई वा के भाई हमें मने 7 दिन हारू के धरती माता मने पाछी मेलो, जको के मैं जान बात कह देऊं आपरी के। अन भगवान महाराज ने कह्यो के हे भगवान महाराज मने 7 दिन हारू मने पाछी मेलो, जको के मैं धरती माता री बात है जको कह दूं, उजोणो दे दूं, तो हूँ 7 दिन हूँ पाछी आ जाऊं के। तो वा भगवान महाराज कहे भाई डोकरी जा परी पाछी के। तो वा आपरे पाछी है जको आगी, पाछी आन रिंद रोई होती, रिंद रोई में बेगी, रोई में बेगी ने में आया एवड़ आला आया, एवड़ सरावता। तो एवड़ सरावता आया न के दिन बदियो न घर जावण ढूका न के वा डोकरी ऊभी रस्ते में आडी। के भाई इता बरो आपे तो कदी डोकरी देखी कोन, कदी इती बूढ़ी डोकरी के। अन आ हमें दिन रे बदोण है, रिंद रोई है, अठे के काई करे जको के डोकरी तो पूछो के, के ए भाई डोकरी मां साथ है, कुण हो, कठूं आया के, न अठे ऊभा के? के तो के मैं फलाणा फलाणा री माँ हूँ, अन मारे जको के भगवान रे घरे रस्तो को लादो नी, धरती माता मने के पाछी मेल दी के, धरती माता री बात को कही नी, मैं जको धरती माता के मारो भार को झेले नी के, जको हूँ पाछी आई के 7 दिन हारू, जको मारे बेटा ने कहजो के, जको के आवे ज्यो के मने ले जावे घरे, जको मने धरती माता री बात हुणावे ज्यो, तो के वा कह दे। एवड़ आलो जा परो ने आपरे बेटो ने, बेटो कह्यो डोकरी ने, डोकरी बेटो ने कह्यो के भाई थारी माँ के ही में फिरे है, अन उवां धरती माता री बात कहवणी है, जण बे पाछा आया, उवां घरे लेन आवो के, जको धरती माता री बात हुणावो के। तो बेटा के मारी माँ तो के कदी गी के, हमें कठे अठे मारी माँ है के। के नहीं, नहीं, थारी माँ ही होती के। तो वे बेटा कोई मोन्या ही कोनी, मोन्या कोनी। वा दूजो दिन होयो, दिन बदियो भाई डोकरी जाणे भाई, हूँ तो 7 दिन हारू ही मने तो भगवान महाराज मेली, अन मारे तो बेटा कोई आया कोनी, यूं करूँ मैं खुद ही जाऊं परी घरे के। तो डोकरी आपरे जा परी ने बेटो रे जको गयो और बाड़ो जको बाड़े बगी ने माथे जान बेगी। बेगी ने हमें बींदणियो जावे, कोई कूसो नाखण जावे गायों ने, कोई पाणी पावण जावे, कोई बोटो देवण जावे, तो वा डोकरी बैठी धके वे डरे के ए बाई, के थारी माँ तो के थितको मारी माँ गी परी, माँ बैठी, थारी माँ तो के भूतनी उड़ी बैठी, के बगीने माथे जको पूछो न कोन, जाऊं कोन, मैं तो के डर आवे मने तो के। तो के गेली के मारी माँ के थोड़ी आ सके, के थे हालो सरी, के वा माँ बैठी के। तो वो छोटक्यो बेटो होतो जको वो गयो। के जान देख्यो के हासोड़ी माँ बैठी, के हाँ भाई, के माँ तो बैठी है के। तो के माँ ने जान बूझूं के माँ के पाछी कीकर आई। के हे माँ, के थू तो गी न के पाछी कीकर आई के। तो के बेटा, मारे धरती माता री बात केवणी है, बात बतूले मैं कह दिया। अन मारे धरती माता री बात है जको मैं कही कोनी। जण मने ही धरती माता बाहर झेल, मारे इतनी बाहर री गोडड़ी हुई, धरती माता नीची मेलण को दीनी मने, मने के थू मारी बात को कही नी, अन उजोणो को करियो न जको के थने के थारो बोझ मैं नी उठा सकूं के। जणो बेटो कह्यो के माँ के काई कोन होश करने कोई बात कोनी, थार धरती माता री बात है जको थाने हुणा देवां। तो आ बेटो दौड़ दौड़ गयो जको आपरे बामण ने बुला लेन आयो, बामण ने बुला ले, बामण बात कही हाँ दिन, बात कहन आप धरती माता रो उजोणो दूजो कर रही, अन आयो भगवान रे घर सिंहासन। तो डोकरी तो आपरे भगवान रे घर गई परी, भगवान रे घर जावे तो धरती माता रुणझुण करती पाछी आई, पाछी आई, हमें आई के भाई डोकरी, हमें थे हमारी बात कह दी। जको के हमें थाने भगवान रे घर जावण रो रस्तो मिल जाई, हमें तू भली बार बोर कहीं भी रख। आपो धरती माते ही जलमिया, धरती माते ही आपे हुगलो, हागलो, केड़ो भी पानी ढोलियो, हास बोलिया, झूठ बोलिया, केड़े भी की करिया तो धरती माता ऊंचो माथे को करियो नी। तो भाई धरती माता री बात ही कहनी जरूरी है सा। तो कही है कि धरती माता कहीं भी बार बोर हुए, धरती माता पर नौको कहीं भी अब बात बतूले करो नी, तो धरती माता री बात हात दिन कहनी जरूरी है। हवा महीनो तो कहवे जो, पण टाइम हुए तो आप जिती अपन हरदा हुए, जिती बिड़ा हुए, जिती अपन हात दिन कहवे, हात दिन ही कह धरती माता रो उजोणो करनो चाहिए। तो आ धरती माता री बात थी, अन वा डोकरी आपरे सरगपुर पहुंच गई, अन आपरे फूट री सरगपुर में, सरग लोक में गी परी डोकरी, अन ऐस मौज करिया आपरे नरग री, सुरग री दो डोंडियो जका आपरी सुरग री डोंडी गी परी डोकरी धरती माता री बात कही। तो आ सा हमारी धरती माता री बात होती, अन आप धरती माता री बात आप जरूर हुणजो। अन राम राम सा।